किया तू ही। देखो ना देखो मुझे क्या हुआ है तुझे सपनों में लाकर। देखो ना बुझो ना बुझो मुझे क्या हुआ है तेरी बातों में आकर। ये इश्क हाय बैठे बिठाए जन्नत दिखाए हाँ हो रामा। ये इश्क आए बैठे बिठाए जन्नत दिखाए हाँ। हाँ है कोई तो वजह जो जीने का मजा यूं आने लगा। ये हवाओं में গোলাপ জল আর দিয়ে দিলাম দুধে ভেজানো কেশর, মিঠা আতর, আর এখানে বেরেস্তা দিয়ে দিয়েছি বিরিয়ানি মশলা, ঘি। তারপর আবার চিকেন দিয়ে আবার ভাত দিয়ে ঠিক একই করে লেয়ার করে নেবো 3টে। তারপর এখানে আমি ফয়েল পেপার দিয়ে দমে দেবো 10 মিনিট, ব্যাস রেডি।